तू इस छोरी ने जाणे है के? कौन है या? छोरी ने, प्रियंका चोपड़ा है। किन्नर सै या, मेंटल। किमे गहरी बात चाल रही थी, नू लगा लो। चाहे हमारे थोड़ा सा डाउट हो गया, समझ रहे होंगे आप, हम के पूछां ही। अच्छा, तमने मेरी छोरी किन्नर लगा ली के? भाभी, पारी है के? वो मेरी फ्रेंड है भाभी, जिसा तुम सोचो ऐसा कुछ ना है। ले, फ्रेंड तुम्हारी भी थी। तो तू हमने नू बता दे, अगर तू भी उससे वर्गी है। हाँ। हैं? लको राख्या हो तो। के यार, कितना टाइम लगा दिया, तन्ने बेरा तेरे बिना जी ना लागता मेरा। यार, मैं के करूं, इब आगे के मेरे पेपर आ रहे हैं, और फिर तन्ने पता घर के तो कहवै है कि पूरा पूरा दिन मैं मूधी पड़ी रहूं कापियां पे, इबे बाहर भी ना लिकड़न देते मने। फोन करते तो आ जाया कर, ट्यूशन का बहाना ले लिया कर। यार, ट्यूशन का भी के बहाना लगाऊं, और सारी तन्ने पता ऑनलाइन होवे है पढ़ाई भी। मन्ने ना बेरा, मेरे फोन फान तो ठा लिया कर फिर तू। चल कोई ना यार, आगे तो ठा लिया करूंगी। और वैसे भी पेपर करके पढ़ाई कर रही थी, इब टाल मार दूंगी। और बता, क्या हाल है तेरे? बस बढ़िया मेरे ते। काम ना करण दिए तू। के? तू इस छोरी ने जाणे है के? कौन है या? छोरी ने, प्रियंका चोपड़ा है। किन्नर सै या, मेंटल। ये सिमरन, या के बतलाण लाग रही है पर इसतै? बतलावे के है, मेरे तो कानां में नू पड़ी थी। अब तू फोन ना करती इब, टाइम पे फोन ठा लिया कर, इतने फोन करने पड़ जा मने। इसका मतलब तो है किमे घणी गहरी दोस्ती हो रही है। तो ठीक कोन्या या चीज। इस छोरी ने इब्बा जाऊं के? इब्बा जाके के करेगी? और माँ तै कहेगी तो माँ भी कोनी मानने। कोई ना, छोड़ एक बार इसने, फेर देखांगे। आजा। बुला तो ले, रुक्का तो मार ले। सिमरन, भीतर आ, काम है कोई। हाँ, आई भाभी, 5 मिनट में। इब्बे काम है। आ रही हूँ ना भाभी, चल। ए, तो तू जा कित? हाँ ही भाई। ले। बतानी पड़ेगी माँ तै। चल तो माँ तै ही बता दे। माँ, वो एक तेरे तै बात पूछनी थी जरूरी। और देख, अपने घर की ये बात है माँ, और चिल्लाने की तो जरूरत है नहीं, कदे तू इब्बे खाऊ पाड़ू करण लाग जा। हाँ, वो हम नू पूछां थे, सिमरन ठीक ठाक तो है, उसमें कोई मतलब दिक्कत तो कोनी ना? दिक्कत क्यां की होती बेटा? माँ कि देख, माँ ने तो बालकां की सारी बातां का बेरा रहा करे है ना बचपन ते, तो मतलब छोरियां की जूण में है ना वो आगे भाई। हाँ, इसी और छोरी है, के बात है? नहीं, बस नू पूछां हां कि भाई उसका। माँ देखो, साफ सुथरी बात या है कि वो आज एक किन्नर गेल्या बतलावै थी गली में, और किमे गहरी बात चाल रही थी, नू लगा लो। चाहे हमारे थोड़ा सा डाउट हो गया, समझ रहे होंगे आप, हम के पूछां ही। अच्छा, तमने मेरी छोरी किन्नर लगा ली के? ओड़े तो बोल ले माँ, बाहर भी आवाज जा है। किते आए होंगे वो बेचारे, छोरा हो रहा किसे करवा, नाच देखण गई होगी उनका। नहीं माँ, अपने बारणे आगे बतलाण लाग रही थी। और फिर एकली थी वा, कोई बधाई लेण आवै तो मंडली आया करे पूरी, चार पांच जने तो हो हैं। ये तो के बात होगी, तो बतलावे तो थी। माँ देखो, हमने नू कोनी कहते कि ना में कोई बात हो रही कि ना हो रही, पर अकेली थी। और भाई माँ देख, हम तो अपना गाम भी रह आए, उरे भी रहण लाग रहे हैं, हमने तो कदे नू ना देखी किसे किन्नर गैल अर किसे आम आदमी की दोस्ती हो। हाँ। और फिर इसकी तो उम्र भी के है। और फिर दूसरी बात यार, उसने भीतर बुलाऊं थी तो उसकी गैल चली गई। चली गई। ये तो तम कहना के चाहो सो, लिया मैं बात करने लाग जाऊंगी तो मैं भी किन्नर होगी के? हे भगवान। हैं? देखे, तेरी उम्र तो ऊपरां जा ली, लेकिन वा तो बालक है, किन्नर की गेला की बतलावेगी वा? देख, क्यों दिमाग खराब करने लाग रही सो आड़े? मतलब तन्ने बतला नहीं सकती के? ये माँ, तन्ने थोड़ा भी नू ना हो रहा कि मेरी छोरी किन में बैठे उठे है। की बात होगी तो? वो भी इंसान सै। माँ, म्हारे दिक्कत कुछ भी कोन्या। क्यों दिक्कत होती? सब में अपना अपना दिमाग हो है। पर एक बात बता, उसने किन्नर गेल्या घूमता देखेंगे, बतलांदे देखेंगे, क्या सोचेंगे बाहर के लोग? बता इब। ठीक है बेटी, ये बात तो। और चार बात तो माँ तमने कह के जाऊंगी। हाँ, कहूंगी भाई, ये बात तो मेरे आई दिमाग में। के दिमाग में आई? आज हमने करया है यो सवाल, कल बाहर की करण आवेंगे, हाँ बिमला, तेरी छोरी किन्नर है, फिर क्या कहेगी? कह देंगे, कौन जाओगी बेटी? मन्ने तो मुश्किल लग गया पेंडा छूटना। नहीं, कुकर लगा है। चाल रही थी। पूछूंगी ना मैं, के बात चल रही थी। तो माँ पूछ ले, हम भीतर तो पूछे ही थे। हाँ, ठीक सै, थारे तै ना बताओगी तो मन्ने तो बताओगी वा। कोई ना लियो। पूछ लूंगी बेटी। तो साथ के मेला कोना रखा होगा जो थमने ना बेरा हो। नहीं, के बेरा थारा आगे है बेटी जोखिम सै। तो नू भी तो ना बेरा ना कितने दिन तक बात करे, हमने तो आज देखी है। और वा भी इसने देखी है, मैं तो कड़े ऊपर थी मैं तो। ठीक करया तो कह देंगे, धमका देंगे बेटी। सही कोन्या माँ, देख। तो माँ देखे, बेटी जवान होती जान लाग रही है, कल ना उसका रिश्ता भी देखेंगे तो भी गांव वाले नू कह देंगे, किन्नरा गेला बतलावे, उनकी गेला आना। ब्याह भी ना होगा तड़के, हैं? सारे जगह फंस जावांगे। हाँ, ठीक है। समझा दे थोड़ा। पूछ लूंगी मैं, के कहण गई थी वा। ठीक सै ले, एक शक तो खत्म होया, मेरे तो डर बढ़ रहा था। ठीक सै। चाय पीवेगी के इब? ना, किमे कोन पीऊँ मैं तो, मेरे तो टेंशन होगी। हाँ भाई, मैंने पूछ ली, नू बोली मैं तो नुए खड़ी थी माँ। बेरा ना, थारी स्टोरी समझ ना आंदी मेरे तो। सिमरन है, तेरे तै किन्ने कही है? बहुआं ने। के कहा माँ? भाई, इनने तो एक बात का बहम बना रखा है। तो किस धोरै खड़ी थी तू? के मैटर है? एक फ्रेंड है मेरी, और वो बेचारी किन्नर है। घर में तो हम फ्रेंड ना बनाने देते, पड़ोस में तो हम ना बनाने देते, स्कूल में तो हम ना बनाने देते, किसे ने बनाऊं कि ना बनाऊं? तो फिर वा कड़ै पागी तन्नै, वो बताओ ना मरते भाई, ही। मैं पार्क में जाया करती ना, तो वो उड़े फेट गई, बेचारी दुखी है वो भी। तो फिर गाल में खड़ी के बतलाओ, तू घर ने ल्या, घर ने बिठा के बतला। भाई, मैं घर ने भी ले आऊंगी उसने। वो एकदम नू बोली कि चाल किते घूमण चालांगे, फिर मैं बाहर की बाहर चली गई उसके गेला। ये बात अच्छी कोनी, ठीक है? तन्ने बेरा इस बात का, बाहर ना खड़ी हो बात करे, बेइज्जती हो है। भाई, 2 मिनट तो खड़ी हुई थी गाल में, के 2 घंटे खड़ी होगी। और वो मंडली वाली किन्नर ना है, वो ठीक है बेचारी अपनी जगह। झूठ भी क्यों बोले है सिमरन? अब 2 मिनट खड़ी थी, 10 मिनट तो मन्नै नी सुन होगी थी देखते ऊपर तै। तू बतलाण लाग रही उस गेल्या, और फिर जब मैं बोलूं थी तो भीतर आ सकै थी ना, उसकी बाहों में बांह घाल के भाजी गई है उसके गैल। भाभी, इतने दिनों में वो मन्ने वैसे ही मिली है। इतने दिनों में? वो तो नू कह दी, तू मेरे फोन ना ठांदी, मैं रोज फोन करूँ वो। तो भाभी, पढ़ाई करने लग गई थी तो ना टाइम लग गया, इस मारे वो फेटण आ गई सीधा घर ने। मेरी बात सुन, ये तो बेरा ना तन्ने समझाओगे अक ना समझाओ, पर वे अलग ढाल के माणस होया करे। और जब तू इतनी पक्की डब्बड़ बण रही है तो तन्ने सारी चीजों का ज्ञान भी है, तन्ने बेरा भी होगा कि वे किसे हों और किसे नहीं। काल ने रिश्ता करना भी मुश्किल हो जाएगा। मन्ने ब्याह करना भी कोना भाभी, और मेरी तो बेस्ट फ्रेंड है वो, और चाहे वो किसी भी हो, मेरा फर्क ना पड़ता। किसी ने वा नशेड़ी कोन्या, अक ना और ढाल की, किन्नर सै वा। डट एक अपना बार। तो जमा अलग। डट जा एक बार। ये बेस्ट फ्रेंड है, नहीं तो रहण दे, पढ़ाई पे ध्यान दे ले, ठीक है? रुपये लागण ला रे, मैं बना दूंगा तेरे फ्रेंड। और तेरी भाभी रही, इनने बनाना फ्रेंड। पहले तो इसके फोन में तो उसके नंबर ब्लॉक मार के डिलीट करो। फिर क्या हो जाएगा भाभी, नंबर मारे तै ब्लॉक? कोई बात नहीं, जितना कह उतना कर फिलहाल तो तू, ठीक सै? ना, ना, इसने तो वो कहेगी ना उतना करेगी या, घर के कहेंगे वो ना करे। तो नंबर ब्लॉक मार, डिलीट कर। बाहर के माणस भी देखे हैं, समझ गई उसका तो। तो देखण दे भाभी। उरा, उरा। किसने दिखा मरोड़ तू? ऐसा मारो सिर घूम जाएगा, तो स्याणी बन दियो ना। नंबर डिलीट कर दो ब्लॉक करके। और पढ़ ले बैठ के ना। घर ना 10 जने इनतै बतला कर। फ्रेंड चाहिए ना। दो दो भाभी आ रही है, फिर भी इसने बाहर दोस्त चाहिए। ठीक। इसके धोरै बैठते कोन्या हम, बतलाते कोन्या। ठीक करे बेटी। कोई नहीं, कोई ध्यान रखिए। और धर दे भाई, दो चार इसका धर दे, धर दे, के करे। इनको बताइए मन्ने। तो ठीक करे बेटी। मैं माँ उसने भी कहण आली हो थी। ठीक करे। पर मैं डरती कोन बोली, किन्नर है, खामखा काल ने छो मार के और किमे कह जा। ना। हैं, इनका तो नू कहा करे, इनकी तो बाणी भी पार जा सै। सही कह बेटी। ना तो मैं उसने भी कह दूँ, ना, धमका दूँ। बददुआ नहीं लेणी चाहिए, तो हाथ जोड़ ले। ठीक सै बेटी, आगे मैं भी ध्यान रखूंगी। बाकी माननी मुश्किल है, जिस ढाल तै बात करे थी, जिसे मानना क्यों कोनी, इसकी खाल नहीं तार देगा अच्छी अच्छी। या बाहर जाण तै तरसगी, लंगड़ी बना देगा मार मार के। ये मैं भी पूरी चौकन्ना रहूंगी, देखूंगी, 24 घंटे नजर रखूंगी, कड़ै जा अर कड़ै नहीं। ठीक सै, बंद रखा करो कुआड़। हेलो। हेलो। के करे है? कुछ ना, बैठी थी। वो कल तेरी भाभी ने देख ली तो कुछ बोले तो नहीं तेरे को? के जी ने बिघन कर राख्या कती। कदे नू कह नंबर ब्लॉक कर, तन्ने ना मिलना उत तै। फिर उनका कहण तै तू मेरा नंबर ब्लॉक कर देगी? ना बेबे, ऐसा तो कदे हो ही ना सकता। मन्ने छोड़ देगी उनका कहण तै? ना ना, ऐसा कुछ ना है। अरे इतना तो तन्ने ही पता मेरा कि मैं ऐसा काम ना करूं। अर जे घणे दाब देंगे ना, मैं तो अपना बोरिया बिस्तरा ठा के तेरे धोरे आ जाऊंगी। आजा फिर, मन्ने कब मना करया? तन्ने बेरा है ना, तेरे बगैर जी ना लागता मेरा। बेबे, जी तो मेरा भी ना लागता। अरे मन्ने तो मुश्किल लाग गया कि मैं पेपरां में भी पास होऊंगी। पेपरां का के करना है, आपां मौज करांगे, दोनों जने इकट्ठे रहवांगे, तन्ने किसी चीज की तकलीफ ना होण दूं मैं। एक ये भाभी है ना मेरी, तो दोनों नास की टोटी है कती। इन भाभियां ने समझा दे तू, कह दे उसके बिना ना रह सकां हम, पक्की बेस्ट फ्रेंड हम। तू नहीं समझती, मेरा भाई मन्ने काची ने चबा जागा। इब्बे भी बेरा ना के के कहण लग रहा था मेरे तै। फिर इब के होगा अपना? उस बात की तू भड़क ना ले। और तू मेरी बात सुन, तड़के मैं स्कूल में जाऊंगी ना, तो तू मन्ने स्कूल आगे ही मिलिए। ठीक है, किस टाइम आओगी? तन्ने टाइम का ना बेरा मेरा। थोड़ा जल्दी आ जाइए। ठीक है। हाँ। ठीक। भाई, किमे घर कानी भी ध्यान दे लो। तो घर कानी तो दे रहे हैं बाबू। हाँ, तेरी नींद पूरी हो जब ने, ले हर जब्बे सो जा है। दो चीज, रोटी और सोना बस। और? गदूस हो रहा है, जमा खा खा की। एक एक चून की चक्की लुआ दे नै बाबू। के बात, मैं काम कोनी करता के, तू सारी न्यू बोल मारे? तो मेरे भी बीमारी है। एक गंडासा लुआ दूं और चून की चक्की लुआ दूं। अरे लोगां चून पीसी जागा। खाया जागा उड़ै। दोनों बाबू बेटा ठाली बैठे रहो। ठाली बैठे रहो। अरे घर कानी ध्यान न्यू देओ भाई, तुम दोनों ब्याह दिए हो, तो छोरी खातर भी देख लो कोई बालक। कर लो बात, हम देखां हैं छोरा कोई बाबू। क्यों भाई? अरे बूढ़ा हम तै बैठा, तन्नै बात करनी चाहिए। हाँ भाई, तम कोनी देख सकदे के? बाबू ही करे सारे काम। म्हारी जिम्मेवारी जब थी, जब तू ना हो, इब तो बैठा है। तो मर जाएगा बाबू। मरना पड़ेगा, इसका हिसाब तो यो ही है। दिन तो कोनी। न्यू कह, वो दिन तो ना होए। अरे ना बाबू, इसी कोई बात। मार की राजी मन बेरा है ना, बुढ़ापा पेंशन तेरी माँ की आण लाग जाएगी, उनमें तो यो खाण लाग जाएगा। बस, बस। बुढ़ापा पेंशन कोनी, फिर तो विधवा वाले फार्म भरवाए जाए, इतना हो ही लेगा। हाँ, एडवांस में भरवाया जाके। और के? मजाक की बात कोनी। ये इसके विचार हैं बाबू। सीरियस हो रहा बाबू। सीरियस हो गया। मर जा। मारूंगा जूता काढ के जब ठीक रहेगा। तो मार दिया तो सारी बात सै बाबू, सुधरे जावां। न्यू कोनी सुधरे, बेशरम हो रहा है वो। मैं बिगड़्या एक था, लाग रहा कांडी लाण। सुन। ये बालकां आली हरकत छोड़ दो, सुन गया? हाँ, मैं कहूँ उस पर ध्यान दे लो। तो मेरे तै बड्डा तो यो बैठा है, यो करे गौर। पढ़ा लिखा बालक देखना पड़ा कोई इस खातर तो। मैं भी न्यू ही देखूं भाई, मैं कोई पढ़ा लिखा मिल जा बालक, लागे लुग गया। हाँ, तो वा दिक्कत है ना बाबू, तन्नै तो नौकरी वाला चाहिए है। फिर एक बात और है भाई, पढ़न लाग रही है भाभी, पढ़ाई पूरी हो लेने दो, ब्याह देंगे। हो जाए, 6 महीने की और रह रही है भाई। साल भर तू लाग जा रिश्ता में। इसने इस बात का कोनी बेरा, गोदू खा है, पड़ जा है। हाँ, सुन गया? एक बात बता, म्हारी छोरी में कोई बैल ना, बता किते और जांदी ना, अपना पढ़न सीधी स्कूल, वो कॉलेज में जा, हर घर ना आ जाए, बता के दिक्कत है, टोह लेंगे यार, कर देंगे। अरे तो उम्र पता रह गए मोटे, अरे मारा घाल देगा तू। तेरे बालक होंगे ना, और ब्याह जोगे होंगे, जब देखी तू, तेरे पे क्या बीतेगी। चोर आ जाएगी, पर जाऊंगी इतना तो। अच्छा, तम तो इसका भरोसा तो रांडे मरेंगे इसके। रांडे क्यों मरेंगे? बता दी। सिस्टम में बदल जाएगा। के बदल जाएगा? और ऊपर तो ब्याह करके भेजा बालकां का भगवान। ब्याह करके क्यों भेजेगा? तो? अरे इतना तो वो हो जाएंगे कि मतलब कि हल्दी लागे ना फटकड़ी, दाड़ देखिन बूढ़ आन पड़ी। आप लिया करें टोटा कर लिए। हाँ, मुंगेरी लाल के सपने देखी जा बैठा बैठा। बाबू, हाँ। थोड़े फालतू की बात है। छोरा देख ले कोई, ठीक सै, बाकी जुगाड़ रुपया मैं कर दूंगा, पीले हाथ करके नक्की हुआ इसकी। अरे रुपया वाली तो बात ही कोनी, रुपया की दिक्कत कोनी बेटा, दिक्कत क्या है, कोई खानदानी बालक मिले। तो बाबू, अब बड़े बूढ़े हम तेरा बैठना उठना, जिक्र करेगा तो मिल जाए कोई ना कोई, ठीक सै? कहूंगा भाई, एक दो जगह कह तो रखी पहले भी, देखो तो। रामफल नाई ने कह दी, ऑटो होगा। नाई वाला टाइम गया, आजकल खुद करे वो तो भी करवावा है, मान लिया कर बाबू तू। वो इसका ढब्बी है ना। मेरा ढब्बी क्यों है? उसका छोरा है मेरा ढब्बी, तू भी उल्टी बात करने लग रहा है। ढब्बी है। हाँ। ओ ठीक सै, वो मेरा भी ढब्बी सै, बस। ले। कर लूंगा बात। यार आने तो बाबू के भी चल रहे हैं। हाँ। ठीक सै थारा काम, मैं जाऊं। कित जावे है? चलो, और कोई काम में कोई नहीं है। ड्यूटी पे जाऊं और अगले जान कौन दे काम है? हाँ, तू ताड़ा घर ना पड़ा रहे है। मारा का तेरे भाभी गैल जाके ने। बकवास ना करे, मैं मारूंगा मुंह पर। कान तेरे बढ़िया चल रहे हैं। बहू मेरे यार, ये मारा ना ऊपर तो देखा है, बुढ़ापे में रोटी भी नहीं देगी, सोच ली। बहू ने बेरा जिसा तू नरभाग सै। बेबे, सच्ची बताऊं, इनके माँ बापां के ना तो शर्म, ना किमे और। और रात ने भी बतलाओ थी उस तरी रजाई में मुंह दे के, 2-2, 3-3 घंटे, रात को 2-2 बजे तक फोन कोन कटा। और पक्की वा किन्नर ए पाओगी। किन्नर ए पाओगी का के मतलब? इसका इतना मोह क्यों पड़ रहा है, मेरे नू नहीं समझ में आती। मन्ने तो किमे सही चक्कर कोन लागते। अगर माँ अपने आगे झूठ बोलती हो, या भी किन्नर हो। वो तो शकल सूरत तै भी तो बेरा लाग जा। इसकी तो शकल भी तो ना मिलती थोड़ी बहुत भी। अब वो तो नू का की नू डिट्टो लाग गया, खड़ी भी, दूर तै देखे भी। एक बात और भी तो भैया, जरूरी थोड़ी है कि कोई छोरी हो और वा ए किन्नर हो, छोरा भी तो किन्नर हो सके है। और जब वो छोरा ही होया तो? ये बात तो देख तली ते ही खोदनी पड़ेगी। और असलियत का तो मैं तो नू सोचूं बस इसका पेंडा छूट जाएगा, कर देंगे रिश्ता। सिमरन ने बुला लिया और बता दे हाँ कि भी रिश्ता करा हाँ तेरा। बेरा है उसने सारा। मन की तो बेरा लगेगी। बोली को बोल। सिमरन है। राजी राजी बोलिए, बुरा ही ना। हाँ भाभी। एक बार आइए बेबे। हाय भाभी, मेरा फोन बाजा था के? ना, फोन तो कोन बाजा, आ जा तू एक बार उरे ना, हट बैठ बीच में। हाँ बताओ। कड़े जाओ, तैयार त्यूर हो कने? मैं तो किते भी ना जाती। लिपस्टिक भी सोहनी लगा रही है। अरे तू भी तैयार तो होना सीखे जा। हाँ। अगले घर जाना है मन्ने, उड़े सुथरी सुथरी रहेगी तो ये सब सोहनी लगेगी। कौन से अगले घर भाभी? बाट देखोगे ना मेरे अगले घर जाने की, मैं ना जाऊं इब्बे। बाट के देखनी है, अर वो भी रिश्ता तो पक्का कर ए दिया माँ और बाबू ने। छोरा जच गया तो पक्का है, नू लगा ले। भाभी, के बाट देखणी है, वो रिश्ता पक्का कर दिया, मैं हाँ भरूंगी जब तो रिश्ता होगा, या के एकला ब्याह के ले जागा? तू, तेरी तो परमिशन जब लेगे जब तू किमे बड्डी अफसरनी लाग रही हो। हाँ। इब तू पढ़ाई में भी इतनी खास कोन्या, माँ ना हमारी वर्गी है। इब म्हारे माँ बाबू ने रिश्ता करे, म्हारे तो बूझी थोड़ी थी, कर दिया अपनी मर्जी तै। और के, उन्हें दिखे अगर भाई छोरी सवासण हो रही है, ए लो, कर दो हाथ पीले। भाभी, मेरी बात सुन, करण दे माँ बाबू ने जो करा है, अर भाई ने भी। टाइम के टाइम मना कर दूंगी। क्यों? और मना क्यों कर देगी? टाइम की टाइम मना करण नै वो हलवा कोन बना के ल्यावे? अगले बेटी हलवा खा ले, फिर तू नाट जाएगी कि मन्ने भूख कोन्या। ब्याह है, समझ गई? भाभी, मन्ने करना ही कोन्या ब्याह। तू तो कोनी करना चाहती ब्याह, तेरे तो लक्षण दिखण लाग रहे हैं, पर घर के करेंगे और उनका घणा तेरा जोर चाल है। लक्षण ना भाभी, मैं के किसे गेला भाजगी? हाँ, बस या एक कसर रह रही है। तू तो किसे गेला कोनी भाजे, पर तन्ने तो कोई भजा ले जाएगा अपनी गेला। ये कहने की बात है भाभी। मेरी बात सुन, भाभी आगे चाल गए डोंडरे करण लागे, तेरे भाई आगे ना बोल दिए ना, 32 दांत तो आए भी कोनी मुंह में। और दूसरी बात है, हमने सारा बेरा है, तू रात को भी उसते बतलावे है, के बात? तन्ने वाई पा री है के? वो मेरी फ्रेंड है भाभी, जिसा तुम सोचो ऐसा कुछ ना है। ले, फ्रेंड तो म्हारी भी थी। तो तू हमने नू बता दे, अगर तू भी उससे वर्गी है। हाँ। हैं? लको रखा हो तो। भाभी, एक तो जबान संभाल के बात कर ले, ना तो फिर बोलना मन्ने भी आवे है। के जबान संभाल लूं, के संभाल लूं, वा बता ना। जै ये की ये बात मैंने तेरे भाई आगे जाके कर दी ना, भित्तियां में भिड़ा भिड़ा मारेगा, अनारकली की ढाल चिणवा देगा भीत में। भाभी, चिणवाओगा ना, मन्ने चिणवाओगा, और मैं चिणवाण ने तैयार हूँ, पर ब्याह कोना करूँ। और जो थारे बस के हो ना, थम कर लियो, मार लो जितना हाथ पैर मारने हैं थमने। ए तो तू साची साची बात क्यों ना बता देती? हाथ पैर आपे कोन मार रहे, हाथ पैर भी या मारने शुरू करेगी, जाते भी कटवाने पड़ेंगे, और कोई रास्ता कोनी बस। तू के सोचा है, तेरी चालेगी? बैठे हैं भाई इस घर में फैसला लेने खातर, तेरे भाइया की कोन चालती तो तेरी कित तै चाल जाएगी? मेरा अगर बस चलेगा ना भाभी, तो मैं अपनी चला भी दूंगी। मेरा ऐसा जी करे इसके मैं मारूं बस। देखो नी, एक बिलांती क्यूकर जीभ चाले या इसकी। पक्का मैं बता रही ना, गलत राह पर चलती पाओगी तू, देख लिए निशा चाहे। तो आखिर में लिकड़ेगी वा बात। लाग रही है तू, नू बता दे। क्यों? अपने गांव गुआंढ तक के या बात कोन जागी, जै काल नै किमे करगी तो? ना तो तेरी सुनती, ना मेरी सुनती। इसके घर के कहण लाग रही है, उनकी ना सुनण लाग रही। ठीक सा, आग लागो ना मरो। इसके आगे, और किमे कोनी। इब कितनी प्यार तै पूछी है, के बात है, बता दे। यार, तेरे घर के तो नहीं आ जाएंगे, कड़े बुला ले। अरे ना, घर के ब्याह में जा रहे हैं, इस मारे तो मैंने तू बुलाई है यार। देख, इब तू आई है, घर ने भी कोई कोना। आपां बैठांगे, हंस बोलांगे, बढ़िया ढाला रवांगे। और वो भी मेरा उनके गेला जी भी ना लागता इतना। और वो तेरे खातर के कहवैं थे ब्याह ब्यू यार, वो सिस्टम के है? वो नू कहवैं थे कि तेरा ब्याह करांगे हम, उनने छोरा छारा देख्या होगा किते। यार, ब्याह का सिस्टम ना करे, तन्ने बेरा, तेरे बिना मेरा बिल्कुल भी जी कोन लागे। यार, जी तो मेरा भी ना लागे, पर मैंने मना तो करी थी भाई तै, और मैंने भाभी हर तै भी करी थी कि मैं ब्याह ना करूं, पर के है, मैं करूँ ए कोना ब्याह। तन्ने बेरा है, तेरे बगैर नहीं रह सकती मैं बिल्कुल भी। या जिंदगी सी तेरे नाम कर दी, और तू यार जिंदगी है मेरी, तेरे तै दूर ना रह सकूं मैं बिल्कुल भी। यार, वो तो मन्ने पता है। और फिर देख, मेरी भी अटैचमेंट होगी तेरे तै, इस मारे मेरा इनमें मोह ना पड़ रहा, मेरा घर का तै भी पीछे हटन लग रहा, तेरे में पड़न लग रहा ज्यादा। इस मोह का कारण तो ने कमरे तै बाहर लिकड़न का जी कोन करता, तेरे तै अलग किसी तै बोलण का भी जी ना करता मेरा। कोई ना, तू इस बात की टेंशन ना करे कि मैं ब्याह ब्यू करूंगी। और वैसे मैंने तेरे तै कह रखी है कि घणी दाब देंगे तो मैं तेरे कने आ जाऊंगी। बस मौज करांगे, ले तू अपने क्या की कमी है, खाचे काटांगे और मेरे धोरै आजी। और? खावांगे पीवांगे, मौज करांगे। चल, इब नू बता दे मन्ने, तू के खाओगी? जल्दी से खाना, तू बैठी रह बस धोरै, भूख भी ना लागे, भूख क्या सारी चली गई तेरे धोरै आ पाछे तो। मैं बैठी ही हूँ, मन्ने तो कित जाना है। बस फिर। कंबल और फूकेगी म्हारा तू। कुछ ना हो, कंबल और दे दूंगी और पहुंचा दूंगी। ना, फिर जवाब देने पड़ जाएंगे इनते, कित तै ल्याई, कित तै ना। कह दी, गिफ्ट मिला है। गिफ्ट नू कहेंगे, हाँ, तेरी फ्रेंड ने दिया होगा। इतनी पाबंदी होगी तेरे ऊपर? यार, तू समझ, दो दो भाई है, माँ भी है, बाबू भी है, दो दो भाभी होगी, और मेरी इतनी कोई सुनता कोना घर ने। देख, माणस के इब तो पहला खर्राटे लाग गए। सुनो के? इब लोट्या हूँ, सोण दे। और भी काम पड़े हैं बे। इब लोट्या हूँ। 24 घंटे नींद, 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 नींद। बोल ले जा तू, सुनूं मैं। मेरा कोई ऐसा बटन कोनी लाग रहा, अब वो दबा दिया और मैं चालू हो जाऊंगी। बंद कर दूंगा मैं वो, मन्ने बेरा बटन का, चल। बेरा। के बात है, इस घर में ध्यान दोगे कि ना दो? के देना घर में ध्यान, बता के हो गया? क्यों? किमे हो जाएगा? जब पूछोगे, अब के हो गया वो बताइए। अरे नहीं, ठीक ठाक चाल रहा है, बढ़िया सुख शांति की रोटी खा ल्यां दो टाइम। तमने लगा ठीक चाल रहा है, पर कुछ भी ठीक कोनी। क्यों, मैं बता दूँ हूँ। ये तेरी बेबे है ना, पर्चे बंधवावेगी गाम में, देख लियो। मैं न्यू कहूँ, इसा मारूंगा लोथा, परले कान लागेगी जाके, कदी तन्ने बना दूं। सोच समझ के बोलिए, के बोला है? सोच समझ के बोली हूँ मैं तो। तो के कहण लाग रही न्यू बेरा तन्ने? हाँ। हमने तो कोना सुनी। बंधवावेगी, न्यू कहूँ हूँ। तू मन्ने खुल के बता, के कहना चाहे? मैं या कहना चाह रही हूँ, कहना के चाह रही हूँ, उसकी हरकत बताऊँ हूँ। पहला तो तेरी हरकत बता दे, तू कितना तेरा ही है यो। मेरा तो कोनी। हाँ है। हैं, हाँ। इतनी स्याणी बनाने की जरूरत ना है। यार तेरा ही गाबा पड़ा था, यो शाल भी तेरा ही होगा। हाँ, इसने छोड़ो, तेरी बेबे कानी ध्यान दे लियो। के ध्यान दूं, न्यू बताओगी आगे? न्यू कहा करे, अब किसे छोरी का ना छोरे पर दिल आ जाया करे, तो घर के न्यू सोचे अगले, भाई चलो कोई बात कोनी, इनका ब्याह करवा दे, बदनामी ना होएगी। पर एक किन्नर के गेला अगर चक्कर चाले है, तो उसका ब्याह क्यूकर हो जाएगा? तेरा दिमाग चाल गया के? अगर जो कहा करे वा सच्ची है, तेरा घुटना में दिमाग सै के? अब बुद्धि पाछे लाग रहा है। ना, ना, मजाक और बनाना हो तो बना ले भी मजाक है। ले चल, सीरियस। मेरा तो गुद्दी पाछे ही है, पर तेरली बेबे का तो बेरा ही कोनी, ना तो गुद्दी पाछे दिखता मन्ने, ना गोड्या में दिखता, अंबर में हाथ लगा रही है वा तो। फिर इसी सी बात है तो माँ गैल कर, वा समझावेगी उन्हें। इब हम भाई समझाते सुथरे लागांगे के? क्यों? थारी बाण गलत चाल रही, बदनामी तो थारी भी हो। जान तै मारी जागी, ठीक। समझाए समझाए कोन मानने वा। अब माँ ने भी कह दी, समझाऊंगी, फिर वा इसी समझी, हमने तो को लागती ना, अक वा को बात कान में गेर रही है। कोई बात ना। हमने तो बल्कि मन्ने और तेरी भाभी ने बैठ कर बात भी करी थी, हमने न्यू सोची, मखा ले इसकी मन की जान लेंगे, तेरा रिश्ता कर दिया। मैं को ब्याह कराऊं ना, तो हमने जितने हाथ पां मार ले, मार ल्यो। उसकी के हिम्मत, वा ना करवावे ब्याह, वो तो हमने देखना है ना, ब्याहनी हमने है, ठीक है। और रही बात उस किन्नर की, करूंगा मैं बाबू तेरे भाई तै बात। बेरा उसने समझावांगे। धमका ली, फिर भी ना मान रही। रातू बात करे वो छोरी ते, न्यू कहा कि मेरी फ्रेंड है, मेरी फ्रेंड है। फिर इसका फोन क्यों ना खोसती? फोन खोसो। देख बाबा, म्हारी तो इतनी हिम्मत सै कोनी अक थारी इस घर की बेटी ने, के ना मैं न्यू कह दे, अगला भाई फोन मारता दे, हम ना देवां, इतनी चौधरण बन जा, तेरे माँ बाबू का अर थारा काम सही हो। जबान लड़वा लो थारी तो कितनी है, ठीक है? जबान ने तो पग पग लड़ा दोगी। काल ना अगर हमने किमे उसतै ऊंच नीच में बात कर भी दी ना, मेरे लेकर ना थारा पूरा कुणबा खड़ा हो जाएगा। म्हारी छोरी तै क्यों बोलो थम? जे कोई गलत चलदा हो ने, तो इसा कोई परिवार कोनी अक अपनी बालक की मेर लेवेगा। सही कहो हो, मेर तै कोई ना लेवे, पर कोई उसने ढंग तै बैठ कर ना समझावे भी, भाभियां की किदा मानेगी, जब उसके भाई किमे ना कहेंगे तो। मेरे हाथ तै तो वा मरे जागी, जब मेरे आगे फालतू बोल मरी जाओगी, मरी जाओगी। बैठ के उसने समझाइयो मत ना। ठीक सै, करूंगा बात। असल में उसने के कह दे, तन्ने फुर्सत मिलती हो तो किमे बेरा लाग गया। के बात है? मैं बाहर जाऊं किते, किसी दूसरी लुगाई तै बात करूं? मन्ने के बेरा, अगर तो बाहर रवे है, मैं आड़े घर में अपना काम धंधा फूके जाऊं, और के काम रह गया तेरे पाछे? घर तै बाहर भी काम करने जाऊं, ठीक सै? वो तो दिखा था यो बाला तारया जब। हाँ। अरे तू जा रहने दे, बेहूदी बात करे जागी सारी हाण। अर करूँ बता के करेगी, इब पूंजड़ कर ले फिर। बाहर कितने एक दिन गू खा लेगा, आणा याड़े है। तो वो तो मन्ने भी बेरा है। विश्वास होना चाहिए अपने आदमी पे, ठीक सै? तू जा। तने कोनी विश्वास? ना, मन्ने कोनी। यार तू नू ना करया कर देख, ठीक सै? अर मैं जाण लग गया ना, फिर रोवेगी भीत्ता में टक्कर मार मार की। ट्राई करके देख ले, तलाक के दे दूंगी मैं तो। ना, ना रे, बुलबुल के बच्चे, तेरे बिना जी लग गए। ओ, बुलबुल का बच्चा। ले मैं जाऊं, करूं बात, सारी बातां ने छोड़। अर धमकाइयो मत ना, आराम तै बात करके। प्यार तै बात करूंगा मैं, प्यार तै बुझूंगा उससे पहले के बात सै अर के चाहवै वा, ठीक? अर फिर ना मानी तो फिर तोड़ू भी उसने, ठीक सै? आ ना जाइए बीच में, कदे तेरे भी हाथ टूटे। थारी दोनों भाण भाइयां की बात। सिमरन, तन्ने ही बोलूं मैं, उरे ने आ जा। हाँ भाई। मन्ने एक बात बता, ये तेरी भाभी कहवै बात साची है के? भाई, थारा बहम हो रहा के? बहम की बात कोन्या, कहते साची साची बता दे, ना तो दे चाम नहीं छोड़ूंगा, कदे न्यू सोचती हो। के बताऊं भाई तने, तू भी बूझ ले। मैं के बूझूंगा, न्यू को है कि मतलब कि एक हांडै है किन्नर गैल्या, के बात है? भाई, वो मेरी फ्रेंड है, के हो गया बेचारी वो किन्नर है तो? तो मान ली तेरी फ्रेंड है, कोई बात कोनी, इस बात हमने कोई दिक्कत कोनी, तेरी फ्रेंड है वा, पर तू ब्याह ने क्यों नाटै है? तो भाई, बे मैंने ना करना ब्याह, मैंने बे मेरी 12वीं पूरी ना हुई। तू घणी स्याणी ना बणे, 12वीं पूरी होई ना, फलाणी पूरी होई ना, वो हमने देखणा है, कितनी पढ़ाणी, कितनी नहीं पढ़ाणी। भाई, मेरी बात सुन, थारा हो रहा है ना ब्याह? सरकारी नौकरी लाग रहा है, ठीक सै। बेशक वा किमे लाग रहा हो, पर मन्ने ना करना इब्बे। थारा हो रहा है, तो थम अपना सुथरी ढाला बसा ल्यो। म्हारा तू बसण देगी जब बसेगा। क्यों, मन्ने के कर दिया? और के करेगी बेबे, तू नू बता दे, कोई कसर छोड़ रखी है के तने? वा तेरी भाभी सारी हाण ताने मारे जा हमरे। नू बता, ताने वा तेरे मारे, चेप तू मेरा हो रहा, बराबर में क्यों ना सुणा के आवे? के सुणा के आऊं उसने? सारी हाण तेरा नाम ले है वा, अक तेरी बाहण न्यू करे, तेरी बाहण न्यू करे। मेरे पर शक करण लागी वा, ठीक सै? कदे तू न्यू सोचती हो। भाई। सुधारने लखण, कोई जरूरत ना है तने बाहर जाण की। भाई, क्यों ना जाऊं, मेरी लाइफ है, मैं कुछ भी करूं। मैं तेरे इसे मार दूंगा रैपटे, नास फिर जाएगा एक में। कदे न्यू सोचती हो, तेरे तै बड़े बैठे हैं भाई इस घर में फैसला लेण आले, घणी दादी ना बणे। भाई, मेरी बात सुन, मेरी जिंदगी का फैसला मैं खुद कर सकूं, और वैसे ही मैं बालिग हो ली इब। फिर तू ब्याह भी तो ना करती, ला किसकी गैल रही है, न्यू देख ले। तो भाई, मन्ने के उसके गैल ब्याह कर लिया, वो फ्रेंड है बस एक। तो हमने तो करणा है तेरा ब्याह, हमने तो समाज में मुंह दिखाणा है, हमने तो बाहर आगे तो ठाणी है। तो मैं कद मना करूं, 3-4 साल रुक तो जाओ। जरूरी है के 3-4 साल? जब छोरा देख रखा है, दाऊ सुथरा है, सरकारी नौकरी लाग रहा है, तने के चाहिए? पर भाई, मैं कोना करूं इब्बे। मैं न्यू कहूं खड़ी होकर भीतर चली जा, तेरे जितनी कही जा ना उतनी कर लिए। ना करूं भाई मैं। हाँ, इब्बे। कोई जरूरत नहीं उसके धोरे जाण की। जाऊंगी। ना तो ओड़े मुंडी तोड़ूंगा तेरी पकड़ के। बन रही है दादी। बाबू। कोन दिखे भाई? बुआ। सारे उस्से की बाट में बैठे हैं, सबने बेरा वा कोना दिखती। मैं नाटूं था अक ना खंदाओ, ना खंदाओ, पर डटी कोन्या। तू रोज जाया करदी कॉलेज में, आज के नई बात है? या तो बात कहूँ, इस तरीके समझांदी, मोटा दिमाग है। जब सबने न्यू बेरा था कि भाई यू काम चाल रहा है उसका। सिमरन, सिमरन कोन्या, गली में वा किन्नर भी कोन्या दिखती। हाँ? वा भी हांडे जाया करती उरे। के कहना चाहो? अरे एक बार बताओ बुआ, डट जाता है, थोड़ी देर में बतला। अरे फोन तो कर ले एक बार। अभी चौप आवे है। स्विच ऑफ आवे उसका। स्विच ऑफ आवे। भाई, इस घर का नाश होणा है, वो दिया हो, इसा लगे। सुन गया? बेरा कोनी के करके छोड़ेंगे। पहले कह रहा था मैं, कोई छोरा देख लो। सिमरन? इस्से मैडम गैल जा रही थी। कित गई थी इस गैल? गैल जा रही, वो तो ठीक। पर यो के है? सिंदूर, बिंदी, जा कड़े रही थी? के बात भाई? सिंदूर भी बताणा पड़ेगा, क्यों लगाया करें? वा भी मंगलसूत्र पहन रही है। चक्कर के है थारा? किते नाटक नुटक बना के आई हो, किते प्रोग्राम में गई थी, अक किते रामलीला में हिस्सा लेके आई हो? मंगलसूत्र का मतलब बेरा कोन था, भी पहर दी होगी। फिर म्हारा तो ब्याह हो रहा है, हम तो ये खड़े 6-6 फुट के लोग दिखते कोन्या। तो मन्ने भी ब्याह कर लिया भाभी। तो ब्याह कर लिया इब। हैं? ब्याह कर लिया? सारे नाटक थे सिमरन ही है, इसने मत जाण दे बाहर ना पढ़ण। मैं सारे तै ऊपर होगी, मैं कोई बात ना, पढ़ लेण दे इसने। ये गुल खिलाओगी के? इतना समझाण की जरूरत कोनी। दो रैपटे तो इसके लाग गए, दो इसका मारो। तू अपणे घर ने चालती बण बेबे। सत्यानाशण, डूब के मर जा। यो ढूंढिया कितने बन रहा है? वो झेरा में क्यों ना पड़गी इस चाचा? हाथ भी लगाण की ना सोचिए माँ, कोर्ट मैरिज कर रखी है। वो झेरा में गेरण दे, इतनी घर में खड़ी है, जान तै क्यों मार दो ना इसने? मैं तेरी करवा दूंगा। इन्ना ले, सोच भी ना लियो इसका हाथ लगाण की। इस पे बात आ गई ना, मार दूंगी, मर जाऊंगी, गैल लेके जाऊंगी, छोड़ के कोन जाऊंगी। तो तू एक काम कर, तू भी मर जा, इसने भी मार दे गैल। हाँ। इतनी हिम्मत ना है, जब हमने मार देगा कोई। ये तो थम खुद फांसी खा लो ना, खा लो गोली, और नहीं तो चुल्लू भर पानी में जाकर ना डूब के मर जाओ। हम खा लो ने, हम तो प्यार के पंछी न्यूए उड़ांगे। कोई बात नहीं। प्यार के पंछी। डर, कोई बात ना, तने ब्याह कर लिया ना इसते, तू ले जा इसने और खुश रह इस गैल्या, कोई बात कोनी। किसी बात करण लाग रहे हो थम? मजाक कोन कर रही मैं, सच में जागी उसकी गैल्या। कोई बात का दिमाग चाल गया सच में। जो या इसकी गैल चली गई ना, तो हमने फांसी खा के मरना पड़ जाएगा। या भी सोची है तने? एक मिनट, फिर तू के सोचा है? इसने मार दिया, जी लेगा, फिर भी जेल होगी। अरे कम तै कम न्यू तो सबर हो जाएगा कि हमने मार दिया कड़मुई। फिर के सबर होया? सिमरन, मेरी बात सुन, तू आराम तै समझ जा। जब तेरा इस गैल्या मन मिल रहा है ना, चुप रहो थम। तू बातचीत कर वो कर, पर यो कोई मतलब थोड़ी है तू ब्याह करेगी इस गैल्या। भाभी, मन्ने थम बहुत समझाए, पर थमने नहीं समझी। समझाई ते कोनी ना तने, तू तो न्यू कहा करती, मैं ब्याह ना करूं, मैं ब्याह ना करूं। अरे तू ब्याह करके ओ भाई। अरे यो कानून का रूल है, हम रह सकां इकट्ठे, बीच में बोलोगे सारे भीतर जाओ। कोई बात नहीं, ठीक सै, तुमने ब्याह कर लिया, तुम जाओ। अरे सुन, मर ली, मर गई तू। ना दिखाइए। हाँ। जिंदगी में भी। मर ली, मर गई तू। वो बालक है, उसने के मारी ओड़ की ताजे मर गई सत्यानाशण। लखा के भी कोन देखी उसने। ए बेटा, छोटो होण जिक्रा ना करो बस। बाबू। अपनी थी कोनी वा। सुन, यो भाई, डट ले, मार दूंगा, न्यू कर दूंगा, सारा ही जेल बनेगी, ठीक है? अरे गांव में बेइज्जती होगी। ए, होण दे बेइज्जती। इज्जत बन जाएगी के? बेइज्जती तो फिर भी रहनी है। म्हारे पाछे न्यू तो हो जावे, इनकी छोरी ने गलत कदम ठा कर मार दी। मार दी, फिर के बात तो नहीं मिलेगा। ठीक है। जेल में जाओगे फिर भी। जेल में बेइज्जती भी होगी, जेल भी काटोगे। क्यों बुढ़ापा म्हारी खरामाटी करवाओ भाई? पहले दिन तो सबने छूट दे इससे। इब लिकड़ लिए घर तै बाहर। लिकड़ लिया मैं। समझा ले, समझा ले, पर तेरे भी ना समझाऊंगी।